सिंध के अंदर जेके ब्यूरोक्रेट वेठा आहिनि या सियासी नुमाइंदा उन्हनि जे मार्फत अचनि था ऐं उन्हनि जी परसेंटेज ऐं कमीशनूं ठहियल आहिनि। हिते जेकी बि जेका तरक़ियाती कमनि जे लाइ जेका बजट टेंडर थिए थी उहा मनपसंद माण्हुनि खे हिकिड़ा तोहफ़ा ॾिना वञनि था त सियासी माण्हू जो जेका आहे राइट हैंड आहे इनखे 5 करोड़ जी स्कीम ॾियणो आहे, पोइ उन 5 करोड़ जे अंदरि हुनखे केतिरो करप्शन करिणो आहे, हुनखे केतिरो इन्वेस्ट हुते करिणो आहे। हुते इन्वेस्ट जेका आहे आउं सम्झां थो त 50% बि इन्वेस्ट उन बजट मां नथो थिए। त हिते जेका आहे सियासी मदाख़लत आहे, ब्यूरोक्रेट असांजो करप्ट लॻो पियो आहे। तव्हांखे आउं ॿुधायां त हीअ जेका अनाज मंडी खां मिठा चौक ताईं 4 कलाकनि में राति जो रोड ठही वियो आहे ऐं उनखे ॿ साल कोन थिया आहिनि एतिरी बजट वारी रोड हींअर उखड़ियो पियो आहे। शहर जे अंदरि मिटी रोडनि ते ॼमियो पियो आहे ऐं गाॾी गुज़रे थो रुॻो मिटी ऐं मिटी। शहर जो ॾींहुं ॾेई रहिया आहिनि ॼण त असांखे ॻोठाणे वारी ज़िंदगी गुज़ारे रहिया आहियूं। हीउ सॼो सबबु जेका आहे करप्शन जी आहे। उन्हनि खे कमीशन ते जेका आहे मनपसंद माण्हुनि खे ठीका ॾेई करे उन्हनि जी गुज़र सफ़र जेका आहे कराए वञनि था जीअं हू माण्हू पैसो ठाहे सघनि। आख़िर छा थियणु घुरिजे त न रोड आहिनि न रस्ता आहिनि न जेके आहिनि सो सरकारी स्कूल आहिनि कॉलेज आहिनि उन में तव्हां बहितरी जो में छा थियणु घुरिजे कि जेकी सूरत ईअं आहे। असीं चाहींदासीं त माण्हुनि में क़ौमी शऊर पैदा थिए त उहे पंहिंजी वतन जी वारसी कनि, पंहिंजी स्कूलनि जी वारसी कनि, एजुकेशन जी वारसी कनि, रोडनि रस्तनि जी वारसी कनि। जेका हीअ वॾेरा हींअर जेका आहे BD इलेक्शन जो टेन्यूअर अचे पियो, मार्च में चइनि था इलेक्शन कराईंदासीं। हीअ उहा बजट जेका आहे इलेक्शन खे ख़र्च करण जे लाइ मुख़्तलिफ़ माण्हुनि जे मार्फत उन्हनि खे जेका आहे ठीके जे सूरत में ॾींदा त हीअ ठीको तव्हांजो आहे, तव्हां हीअ इलेक्शन में ख़र्च कजो। त हीअ पीपुल्स पार्टी ऐं ब्यूरोक्रेट जेका आहे तमामु वॾे में वॾा चोर आहिनि ऐं जेका असांजे टैक्स मां जेका पैसो वठनि पिया उहे असांजे मथां इन्वेस्ट नथो थिए, शहर जे मथां इन्वेस्ट नथो थिए। कंहिं गली गिटी शहर जे अंदरि तव्हां वञी ॾिसो रुॻो पाणी आहे, किथे सफ़ाई जो निज़ाम कोन्हे। एजुकेशन जे अंदरि तव्हां डिग्री कॉलेज कंकोड़ जी जेका बजट आहे उहो किथे ख़र्च थियो आहे, न हुते लेट्रिन आहे, न लेबॉर्ट्रियूं आहिनि, न लाइब्रेरी आहे, कुझु बि कोन्हे हेॾे वॾे इदारे जे अंदरि। हीअ सॼो जेका आहे सियासी मदाख़लत ऐं ब्यूरोक्रेट जी जेका आहे पाण में गठु जोड़ ऐं पैसे खणण जी तरीक़ेकार आहे ॿियो को बि सभु। चूंडियल नुमाइंदनि जो जेके अवामी नुमाइंदा चूंडियल नुमाइंदनि जो किरदारु इहो आहे त को कहिड़े भोतार जो माण्हू आहे उनखे मिलंदो, असांखे कोन मिलंदो, ॿिए माण्हू खे न मिलंदो, उहो रुॻो हिकिड़ो तोहफ़ो करे ॾींदा आहिनि। हीअ ठीकु तव्हांजो आहे, रुॻो तव्हांखे पैसे कमाइण जे लाइ। इहा सोच हिन जी कोन्हे त हीअ जेका आहे बहितर जेका आहे रस्तो ठाहे सघे, बहितर नाली ठाहे सघे, बहितर स्कूल ठही सघनि, जेका आहे कमु थी सघे। उहो उन्हनि खे को दर्द कोन्हे, असां सां को दिलचस्पी कोन्हे। हू सिर्फ़ु असांजे जेका आहे त उन्हनि खे वोट खपे थो, असीं कोन था खपूं ऐं उहे पंहिंजे माण्हुनि जे मार्फत उहे उन्हनि खे पैसा ॾियनि पिया। हिते जेका आहे कमु